पुलिञ्चे सकन्यागनामो गतुङ्ग तनालिङ्गनाश्रितकाश्मीररागम् नमस्याम्यहं तारकारी तवोर स्वभक्तवनेशवदासानुरागम् विचक्लुप्तदण्डा स्वलीलातुदण्डा निरस्ते पशुन्दान्तसत्कालदण्डान् हरिचारिषण्डान् जगत्त्राणशौण्डा शतादेपशण्डान् च ये बाहुदण्डान् सदा शारदा सम्भृकाङ्को यजिष्यु समुत्यन्द ये वस्तिता चेतमन्तान् सदा पूर्णबिम्बा कलङ्कैशहीना तदा तन्मुखानां विवेकन्दसाम्याम् पुरन्मन्दहासै सहंसानि सञ्जत्कटाक्षावलिपृङ्गसङ्गोज्ज्वलानि सुतास्यन्ति बिम्बातराणि ससूनो तवालोकये षण्मुखाम्बोरुकानि विशालेषु कर्णान्ददिगेष्वजस्य तयास्यन्दिषु तदास्विच्छनेषु मयि षत्कटाक्षश्चकृत्पाति सत्ये भवेत्ते तया शीलका नाम हानि सुदाङ्कोद्भवो मेषि जीवेति सत्ता जपन्मन्तमीशो मुदा जिक्रचेयान् जगत्पारपत्यो जगन्नाथदेभ्य किरीटोऽञ्जलेभ्यो नमो मस्तकेभ्यः पुररत्नकेयूरहाराभिराम शलत्कुण्डलशीलसत्कण्डभाग कटौ पीतवासो करे चारुशक्ति पुरस्तान्मस्तां पुरोरेस्तनूजम् इहायाहि वत्सेजिहस्ता प्रसाद्य कवत्यातराचङ्करे मातुरङ्ग समुत्पत्यदादं सयन्दं कुमार हराश्लिष्टकात्तं भजे बालमूर्तिम् कुमारेश सूनो गुहस्कन्दसेना पते शक्तिबाणि मयूराजिरूढ पुलिन्दात्मजागान्तभक्तातिकारी प्रभोतारकारे सदा रक्ष मां त्वं प्रशान्तेन्ति येन शशंके विशेषे कबोत्कारी भक्ते भयोत्कम्बिकात्रे प्रयाणान्मुखे मय्यनाचे दधानि सुजं दे दयालो भवाग्रे कुगत्वम् कृताचश्चतुर्तेषु षण्डेषु को वा छिन्दिबिन्दिजि मां तर्जयत्सु मयूरं समाहृत्य मापैरितं त्वं पुरःशक्तिबाणि ममायाहि शीघ्रम् प्रणाम्याशकृत्पादयोस्ते पतित्वा प्रसाद्य प्रभो प्रार्थयेनेकवारम् न वक्तुं क्षमोहं ददामि कृपाप्ये न कार्यन्तकाले मनकापिबेक्षा सहस्राण्डभोक्ता दयाशूरनाम हस्तारसिंहपत्तसतैत्य ममान्तर्किचिष्टं मनक्लेशमेघं न हंसि प्रभो किं करोमि वयामि सहस्राण्डभोक्ता दयाशूरनाम हस्तारके सिंहभक्तस्तैत्य ममान्तर्किचिष्टं मनक्लेशमेघं न हंसि प्रभो किं करोमि वयामि अहं सर्वदा दुःखभारावसन्नो भवान् दीनबन्धुस्त्वतन्यं न यासि भवद्भक्तिरोधं शताकृतपाद ममाटिं कृतं नाशयो मोक्षिवत्वम् अपस्मारकुश्चयाश्च प्रमेक
व्यरोन्मादकुल्मातिरोगान् महान्त पिशाचश्च सर्वे भवत्मत्तभुजि विरोग्यच्छनात्तारकारे तबन्ते दिशि स्कन्दमूर्ति सिद्धौ स्कन्दकीर्ति मुखे मे पवित्रं सदा दत्सरित्रम् करे तस्य कृत्यं पपुस्तस्य प्रत्यं मुखे सन्दुलीना ममाशेषभावा मुनीनां मुदादोः नृणां भक्तिभाजा अपि च प्रकाशन्ति सर्वत्र देवा नृणामध्यञ्जानामपि त्वत्तदानि गुहात्तै मन्यं न जानी न जानी कालत्वं सुधा पन्दुवर्गपशुर्वा नरो वा नारी गृहे ये मटीया यजन्दो न मन्दस्तु बन्धो भवन्द परन्तश्च ते सन्धु सर्वे कुमार मृगा भक्षिणो दंशकाये चतुश्च तथा व्यातयोपादक ये मतङ्गे भवशक्तिजिज्ञाक्रपिन्नाशु दूर विनश्यन्ति देशूर्णीतक्रंचैल जनिति पिताश्च स्वपुत्रा पारादां दहेति किं देव सेनातिनाथ अहं शादिबालो भवान् लोकदादा समस्वापराधां समस्तं महेश नमके गिने सत्यये तापि दुभ्य अमच्चाकदुभ्य अमक्कुक्कुडाय नमः सिन्धवे सिन्धुदेशाय दुभ्य पुनस्कन्दमूर्ति नमस्ते नमोऽस्तु जयानन्दभूम जयापारताम जयामोहकीर्ते जयानन्दमूर्ति जयानन्दसिन्धो जयाशेषबन्धो जयत्वं सदा मुक्तितानि शशूनो भुजङ्गाख्यभृजेन कृतं समम्य पदे भक्तियुक्तो गुहं शब्रणम्य सबुत्तां कलत्तं धनं दीर्घमायु लभे स्कन्दसायुज्यमञ्जेन रस भुजङ्गाख्यवृत्तेन क्लिप्तं ससम्य पदे भक्तियुक्तो गुहं शब्रणम्य